तू ठेकेदार। हाँ, हाँ, भाई जी, थे बेगा सा आ जाओ यारो, सारो काम स्टार्ट होबाळो छे। महाराज थोड़ी घणी देर में आबाळो छे, छोरा छोरी सब तैयार होगा, थे आ जाओ यारो, कत्ती बार फोन कर दियो मैं थाने। सुंवारे सूं फोन कर रियो छूं यार, कोई बात तो छे कईं। हाँ, माळा लियाजो, दो माळा लेता आजो, और आ जाओ, बहन जी ने भी घाल ल्याओ। ठीक, फटाफट आओ यारो। ठीक, ठीक। हाँ। टाइम तो सही लगायो छे, पण यार, एक कुर्सियां, पांच कुर्सी लेर आयो छे मालजादी को। कोई 10-15 कुर्सी तो लेर आतो, ठिकाणा ठा एक आयला जो कठे बैठला। पण कोई बात कोनी, नीचा ने गद्दा माळे बैठ जायला। पर टेंट होगो काम तो। हाँ। हलवाई 3 बजे आई जायला। हलवाई की तो आपां ने टेंशन कोनी लेणी। रतनियो जाणे, रतनियो काम जाणे। क्यूं गड़बड़ होली तो फेर पीसा देती टाइम में देख लेला। लादी, ए भाग्यवान, ए बारा ना कठे मर री छे। ओ, त्यार होगी कईं तू? हाँ, त्यार होगी नीका। मैं या कह री छूं, ढाणी में खियाई छी के लुगायां ने? अजी ढाणी में खे तो आई पर आओ कोई कोनी। क्यों? ए चलो, जो बाड़ी चकार मेल चला, हजार बार कह दियो। आज आपणे घर में काम छे, आज तू बाकी दो बात सुण लेती, पर तू लड़ोकली लुगाई। अजी मारी पूरी बात तो सुण। काई बात सुणूं? तने तो बात आवे छे ने माली एस्तेसियो दाली, बे बेई और काई केला? बा बूलड़ी जीजी मरगी, सारी लुगायां बिंडे गई। पूरी बात ही कोनी सुणो। बूलड़ी जीजी मरगी? हाँ। कदा मरी? काल मरी बताई, जो आज बैठक छे वो गई सारी लुगायां। बूलड़ी जीजी ने भी आज ही मरणो छो। साली 2 दिन पहली मर जाती, के 2 दिन पाछे मर जाती। अब मरतो आदमी कोई बचे छे काई, रुके? ए, बूलड़ी हमेशा राड़ फैलाती है छे। तने कोनी ध्यान, पहली सिवा काटती फरे छी, अब साली मरती टेम में इने माली एस्तेसी करगी। अजी तो सही छे, काई काम छे, छोरा छोरी को काम छे जो कर लेला, बारत तो कोई बड़ो कर रिया भी कोनी। तो कोई कोनी आवे कईं? कोई कोनी आवे। ओ गधड़ा, तू आ स्कूल की ड्रेस कांई पहरियो छे? आज थारी सगाई छे, कोई ढंग का गाबा पहर ले। ओ दादा, स्कूल की ड्रेस कठे पहरे छूं, टाई तो लगाई छूं, तू टाई धराई कोनी जो स्कूल की टाई लगा लियो। चोखी तो लाग री छे। काई की चोखी लाग री छे, कठे देखे तो ये लखण? मारा भायला की सगाई हुई जना वो ओई पहरियो छो ब्याव में। कोट पैंट रे पहरियो छो, बाकी माल टाई भी पहरियो छो। बेटा, आपां कोनी पहरां ये। थारी बारात के दिन पहरजे तू, आज नहीं। आज पहर लेलो तो फेर डेमो खराब हो जाएलो। अरे सालो गुंडे तो बी दन भी यही पहरे छो और आज भी यही पहर लियो। समझ बात, बारात के दिन ही पहरजे। दादा, ब्याव में और कुण दुआवलो कईं तू? काई आमे ही गांठ कटावलो? बावलो ही छे कईं? अरे मैं काई दुआऊंला यार, मैं अलगन कर से दुआ बताई। मैं तो मैं ही एक पूछली में टाइम पास करूं छूं। थारो सुसरो छाजो दुआवलो, छाजो। और सुने साला को बल बैठावला, मैं तो मैं ही बीका खाता में ले रहूंगा। मैं तो तीन चार जोड़ी लिया ना कोट पैंट की। हाँ, अब चोखो इने खोल दे और सुण मारी बात। ले। कि मैं दूंगा। ले बेटा, ए पकड़। और तुरंत प्रभाव सूं जा और शिमला के सूं एक देसाई को बंडल लिया, एक फोर स्टार सिगरेट को पैकेट और दो माचिस। यही सगा ताई रात ही चाय जली। ओ दादा, मैं कढ़ाई कोनी जाऊं, वो पंडित आबाळो छे। या, हाल ताई तो वो ठेर आयलो, मैं नूता पाती देबा अब जा री छूं। कोई बात कोनी, लिया तू जा, भाग मारो बेटो। मैं कोनी जाऊं, मारे भूतण्या रल जाए गेला में। हाँ, जबाड़ी चका दूंला, औलाद काई काम के सी, जो बाप दादा कोई खेबो न माने। अजी तो सही। अरे बाहर ही नाल कुण करे, बुढ़ापा में काई खाक रोटी देलो कि लुगाई आए पास तो मने मार लो। अजी तो सही तो खेरे तो छोरो। काई सही करे जो बंडल लेता इन जोर आ रही छे। कोई और सूं मंगा लीजो। हाँ, देख, तैयार हो गयो, अब कठे जाएलो। कोई बात कोनी, तू माथा मत चढ़ा। जा बात। 10 रुपया की लॉलीपॉप भी खा रमला। खाया जे, अरे आराम सूं आ जाजे ने। गेला में बैठ जे मत तू। सुणे। काई? मैं उपला बाड़ में एर बुनन नूता पाती दिया हूँ छूं। हाल कोनी दे रहा है? नहीं, अब जा री छूं। चोखो तो फेर जाओ। मैं या कह री छूं, बी थारा बापू ने तो कह दी छी के? हाँ, कर दी फोन, जो फोन करी छी, जना बस में बैठ गा छा। अच्छा, फेर वो मारे हिसाब सूं 12 बजे उतरलो। हाँ, बड़ा ही होला। चोखो तो जाओ फेर। तू भी छोटो मोटो काम निपटा ले, ब्याई सगा आबाळा छे, समझे, बाके सामान काम कर ली तो चोखी लागेली की तू? नहीं, नहीं, कर ली तो बात। हाँ, निपटा। अरे साला, आज तो लेट हो गयो, लादो भाई लड़ लो और आज ही तो भी काम छे, साला सबसे पहली जाबाळो आदमी सबसे पाछे जा रियो छे। काई होसी भाई? ओहो, वाह भाई वाह, वाह गुलजी, थारा आगे हद होगी। 8 बजे आबाळो आदमी 11 बजे जा रियो छे। यार, त्यार होबा लागो छूं। काय को त्यार होबा लागो छे यार? थारे भरोसे तो आदमी मर जाए, मैं थारे ताई में कत्ती देर बैठ रियो। गुस्सो मत कर यार, तैयार भी कोनी हुयो, आगे थारे छोरा की सगाई है। अरे तो मैं तो नहाया धोया ही कोनी। मैं नहाया ही कोनी यार। हैं, कई? क्यों? अरे टेंशन हो री छे यार, कतरा काम, टेंट फांट, नूता पाती, सारो एकला माथे बोझ पड़ रियो छे। अब मैं आगो, सारा काम बार सलटा दे जा यार। चोखो सुण मारी बात, बिंडे सुण यार के नूता दिया हो यार, बीके मारा अड़ा कोड़ी हुई छे तो भाई, बिने मना ले खिया जा मान जाए तो। हाँ नहीं, लेट तो आवेला यार। सही छे कोनी भाई, पांच आदमी बिने बैठवो भी जरूरी छे, नहीं बे ये तो आ केलो जन की, अरे वो लादे तो सारा गांव का सूं ई लड़र बैठे छे। नहीं, सुण्या को वो जरूर सुणी तो काम की चीज छे यार। मानणो पड़ेलो गुलजी, चाहे देख आपणी गलती न भी हो ने, तो भी आपणे झुकणो पड़ेलो ई जगह। अरे पूछ क्यों? क्यों? पांच आदमी बैठवा नी कोनी साला, बा बूढ़ी जीजी मरगी। अरे यार, इने भी आज ही मरबो सूझ्यो कई शुभ काम में? मारा ब्याव सूं मरूं मरूं कर री छी या। बी टेम में भी छे के बरात में आओ गया, अरे बूढ़ी जीजी मरगी रे, जो आधी बरात तो उल्टी आगी छी। अरे आज मारा छोरा की सगाई में मरी छे, आडा दन कुण मरी? आ तो सुणे, फिर भी हाल भलो बार मरी छे। ये ब्याव के दिन मरती तो और भी लफड़ा हो जाता आपणा जीवन में। हाँ, जणा ही तो यार, मांके तो देख ढाणी का आर्या तो कोई आर्या कोनी। अरे आपा ही रेवोला बिंडे चार पांच आदमी जो भी छा जो। बाबा, छोटो मोटो काम छे, आपा ही सलटा लां, छोरा की सगाई तो छे यार। चोखो ले चाल भाई, सुण्या ने अर बाने मनार तो लेवां। लाओ, आओ। सुनीलाल, जाग, जाग गुलजी, सूतो छे। बता ई चांदड़ा ने शर्म कोनी आरी, 11 बज रिया छे। सुनीलाल, ओ सुणा। रे साला, शर्म कर शर्म, राम जी ने काई जवाब देलो? साला 11-11 बजे उठे छे के तू? 11 बजे कोनी उठ्यो मैं, 6 बजे ही उठ गो छो, भैंसा ढांडा को काम कर, रोटी वोटी खार आडो होगो थोड़ो सी। अच्छा, अच्छा, आपणे सूं ई मिस्टेक होगी रे यार। दोपहरा कर लियो तो। हाँ। तो कलियो करबा की तने काई जरूरत पड़ री छी? आज तो नाश्ता को काम छो करा। नाश्ता को काम कोनी, तो बूढ़ली जीजी मरगी, एक दंडा बैठबा जातो मैं तो। अरे बूढ़ली जीजी के तो पाछे चल जाजे। आज छोरा की सगाई छे तो ब्याई सगा बाळा छे, बिंडे चाल तू आज। छोरा की सगाई छे? माला गुंडे की। तो कर लियो तो सगाई, थाका छोरा की सगाई छे तो मैं काई कराई मैं? यार, थारे बिना काम लो, गांव को आदमी छे यार तू। समझ नहीं आ रही। हद होगी यार थारा आगे। अच्छा, मारा बना सारा काम किया क्या फिर पहली का और? अरे तो भाया का भाई बिंडे दीखबो जरूरी छे, वो ब्याई काई केलो? यार थाने तो बात आवो छे, माली स्थिति जाय री जन की वो तो सबसूं लड़ाई करे छे, लड़ोकलो आदमी छे। हाँ यार, सुन, लड़ा तो गलत छे। भाया का भाई काई करला, काम पड़े थाने जद तो भाया का भाई, अर माने काम पड़े जद तो काई कोनी, दे ठोकर यार काट दे बारे। काई ठोकर दे दियो रे? अले यार, ओ तो लड़बा माळे उतरे रे, ओ गुलजी देख ले, मैं भाई की सोगन आज कार छे, मैं सुख समृद्धि चाहूँ छूं। शांत रह यार। सुण्या? हाँ? भाया को काम छे, चाल यार। अरे गुल्ल्या भाया, भाया को काम ही रहतो तो बी छोरी की सगाई माला छोरा का करातो, आज अंडे तो वो प्रोग्राम है रियो जो। नीचे। अरे तो भी छाजा के थावड़ो छोरो जच्यो कोनी यार, मैं काई करूँ बीके मायने यार। जच्यो कोनी तो तू साथ चालतो, तू बात करतो कि दे दे, हाँ, छोरो सही छे को। अब देख मारी बात, आपणा नसीब में ही कोनी छी। थारा छोरा तो और जा ली छोरी। बस। और कुण दुआ दिलो, चाल तू करवा दिलो कि हमल भर देगा? हाँ, मैं करवाऊंगा थारा छोरा की सगाई, बोल। कराऊलो। गुल्ले, तू कां केवे छे यार? थावड़ो, थावड़ो ही अटक रियो छे। साला बार तो कह दे, आपणो काम तो निकले, तू भी क्यां की बात कर री है? हाँ, आपणे तो यार आपणा छोरा की कराणी छे। देख, सुण मारी बात, अब पहले होगी, जान तो तू कोटी का पिंदा में पटक, अब आगे को ध्यान रख ले, आगे अगर थावड़ी छे छोरा की सगाई मैं तुड़ाऊं, तो मने कह दीजे, बोल। आगे कियां तुड़ावलो, थारा तो एक ही छोरो छे परण को, अब तने काई जरूरत पड़ेली? नहीं, फेर भी भाई गेला में सूं उल्टा चल जाए छे, जो भाई उल्टा कोनी जाएला, इंडे ठेठ करा पूछला, मैं गारंटी ले री छूं। नहीं, नहीं, पूरो साथ देलो लादो भाई आगे थारो। हाँ। भाई बंदे लादे भाई यारी साथ देता तो आज ये नौबत ही कोनी आती। अब सुणे देख, तू सुण मारी बात, अड़ा कोड़ी मत कर, पहले हम दबेड़ा मुर्दा मत काट तू बारन, और चल चाल बिंडे। मैं तो कोनी जाऊं, देखते जाओ तो थाको काम कर लियो, थाको काम मुबारक हो थाने। काजू कतली छे, पहली ही कह री छूं, पाछे केलो जन की जीमबा में काई छी। काजू कतली छे तो रेबा दी, मैं काई करां काजू कतली को? ये सामने छे। दाणा छे। तो इन थोड़ी ध्यान छे थारा बाप ने। अरे यार, तू बेलारी दी के? सुणे, सलाम के तोड़े मियाँ जी नाराज क्यों? पटा ले, पटा ले। मान जा यार, सुणे, चल चाल यार। चोखी कोनी लागेली देख। आपणा बाप दादा ही एक जगह थाली में बैठ र खाया छा। तू क्यों राड़ फारी छे बीच में यार? बाप दादा में तो कतरो प्रेम छो, आपण में छे कैसो प्रेम? हाँ तो बाप दादा में भाई तो मैं कह री छूं। अच्छा। सुणी लाल, गुलाब जामुन काजू कतली एक नंबर मिठाई बणाए छे यार। चाल यार, ओ, गुलाब जामुन काजू कतली कदे देखे ही कोनी जाणे मैं तो, है ना? अरे यार, अब तने कियां समझाऊं, थे भायां में प्रेम नी राखो, तो थाके जचे ज्यां कर लियो फेर यार। प्रेम की कांई बात छे, बार बुआ के बात लेर गा, जदे तो मने कोनी कियो, कियां एकलो एकलो लेर चल गयो फेर, है? छोटा मोटा काम में यार, कांई सारा गांव ने थोड़ी ले जाए। एक बात बता गुरुजी, माळा डोकरा की भाण, जिको पोतो बीका ब्याव सावा के मायने में दो जोड़ी गाबा की कांई लेगो, कछ माने बात में कोनी लेगो। अरे साला वो तो मैं महाराज की गाड़ी के लूमर गयो छो। पूरा सपना की ऐसी तैसी कर मेल दी माळा की। मैं सोचो छो, ब्याई दो गाड़ी देवलो, जब वो एक नांडी ने खड़ी करला, एक नांडी ने दोनों के बीच में आराम से तड़ार सोऊंला। कौन सी गाड़ी? अरे वो ब्याई तो आपका बादाम वाला फेल होगो, कांई कोनी दे रहे हो गाड़ी पाड़ी। कांई कोनी, वो कियो तो दो फॉर्च्यूनर गाड़ी और 20 करोड़ रुपया दूंला ब्याव में। बता रे गुलजी, बता, मैं ज्यादा कोनी बोलूं, मारा माथा में चटेड़ा उठे छे। अइयां छे भाया, वो फेल होगो, एक गाड़ी भी कोनी दे, न कोई छोटी मोटी अल्टो दे, वो तो स्प्लेंडर दूंला। अब बता, तू बी लायक छो कांई? अब बता, अंडे ही वो लोग ब्याव सही छे। स्प्लेंडर तो हर कोई दे देलो, फेर तो मने ही दे देलो स्प्लेंडर तो। और तो कांई करे जा यार तने, कोई की बात तो मान, मैं तो इज्जत को मारे कर रियो छूं यार, और बी छोरा ने कांई केबो करते वो लव। लव होगो। लव होगो यार। अच्छा, लव होगो, फेर तो कोई बात कोनी, करा दियो। कतनी देर में आऊं फेर मैं? चल चल साथ ही। ले चलो तो फेर। ले उठ। कपड़ा वपड़ा तो पेर ले। कपड़ा अपड़ा सही छे, पेरेड़ा ही छा अपड़ा तो। बस जगदीश भाई यार, कभी आपणी अड़ा कोड़ी हुई छे, वो जमीन ने लेर होगी छे ना। वो माथा वाथा फूट गया था। फेर चलो। बाने मनावां, कोनी मनावां यार, बाके मायने बदला की आग जूप री छे, अगर आपां बिंडे गया तो लपेट भी देला। खेनो चाहे, देख ले लो लीचो। यार, खेबा में रिस्क लाग री छे, गुल्लिया बिंडे लपड़ो निकल जाए। हेलो पार चला गई है। खेत में काम करे छे, बाहर आती पर देखी छूं मैं। नहीं, फेर तो हेला में यूं चाली जण की देख मान चढ़ार जा रहे छे। छोड़ फेर यार। बड़वा दे जा। पहली खे देता तो सही रहतो, आज तो मेन सावत दे पड़े कर दिया, तो क्यों लाग गई तो कांई है जाई लो तो फेर कुण जवाब देलो थाको? आपणे तो घर का कांई सही छे रे यार। रिस्क कांई काम को यार। हाँ। जाओ। यार, भैया साला लड़ो पड़े थे तो। ओ गुलजी, महाराज आगो, महाराज आगो, साला आपां लेट होगा। लेट होगा। काम करो महाराज जी, काम करो, काम करो। कर रहे सब मैं तो, सगाई आला ने बुलाओ थे। सगाई आला आ रहे छे, गेला में आगा, बार थोड़ी घणी देर में आबाळा ही छे। अबार वो चौकड़ियो टल जाए लो। चौकड़ियो टल जाए लो? चौकड़ियो कांई छे? चौकड़ियो टल जाए तो छोरी भाग जाली, तड़के मने मत खी दीजो। ओ महाराज, बावळा छो कांई थे, भगाणी कोनी, खैया जिया तो आ री छे, फेर के भाग जाएली। यार गुलजी समझे नी यार। बुलाओ सगाई आला ने, फटाफट बुलाओ। तो मारी बात सुणो पंडित जी, पहली यो काम किया जिया बेटी, ढंग से मंत्र पढ़जो, घणा सारा ही काम हुआ, सुणा हो जाए लेड़ा। ढंग सही करला, मांके तो बाप दादा ही करता है जी। बाप दादा ये करता है? हाँ। फेर तो काम चोखो ही होलो रे भाई, बाप दादा ही करे छे भाई सारी जिंदगी यार, अतरा फेरा करा दिया तो आपणे ही थोड़ी बिगाड़ेलो। काम चोखो करा दियो महाराज। चोखो ही करावला। देखो मारी बात सुणो, मारा छोरा के पाछे छे, एक छोरो इको रियो, एक छोरो इको रियो। अरे कन्ना ये जग्यार कर आके सारा छोरा को थार नहीं दूं हमला मैं ठेको। अरे रेल बण जाएली आको यार, टेम ही कोनी मिलनी आने। आई चाहिए, आई चाहिए जजमान जी, बुलाओ वाने फटाफट। पैसा वाला छे। मैं दिखा बेसु बात करूँ छूँ, करसी काका। मैं भी काम संभाल लेगा। हाँ, थे काम संभालो। हेलो। हेलो। अरे छाजा, मारी कांई राख उठाबा में छे कांई रे तू? अजी ब्याई जी, राख की बात कोनी, कांई बात होगी? अरे कड़सी आगो, सुंवारी 11 बजे से गोली दिया जा रे छूं, आगो, आगो, आगो। इने महाराज मने पूछतो पूछतो बावळो होगो। लो बस आगा, आगा, 5-7 मिनट में आगा। आओ फटाफट आओ। हाँ, आया, आया। ठीक, मैं नाश्ता पानी लगवा री छूं। हाँ, बे तो लगवाओ, जल्दी करो बाबू। अरे छोरा, वो ब्याई सगा आगा, नाश्ता पानी लगाओ रे। सगाई आला आगा, सगाई आला आगा। ओहो, ब्याई जी और आगा। ओ, ब्याई जी और आगा। अरे, नाश्ता पानी लगाओ कल यार। बात आ री थी थाने। अरे करो, काम करो फटाफट। राम राम सा, राम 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 सा, राम राम सा। राम राम सा। आप हम बेजा देर लगा दिया। राम। लो, आओ, आओ, आओ। बेजा टेम लगा दिया। होईगा मोड़ो। राम राम सा, राम राम सा मालिक। आ जाओ, आ जाओ भाई, आ जाओ। राम राम जी। बेटा, खुश रहो। चलो, मायने चलो। लाओ, आओ, आओ। बैठो, बैठो। अरे, लेट कर दिया आप। ले आओ, बैठो, बैठो, आओ। कुण सा गेला और आए छे ब्याई जी? रांडा सोरी है जद मेन मार्केट और सीधा ही। अच्छा, बार वो रोड को भी काम चाल रह्यो, जणा ही तो टाइम लाग गो ने। कोई तकलीफ तो कोनी के? काई कोनी, वो चाय पाणी मंगाओ ब्याई जी। अरे तमाकू ले जे रे, तमाकू ले आओ, तमाकू। सुणे, पाणी पाथ लिया, ब्याई ने पाणी पा। ल्यो ब्याई जी, वो सामान उतरवा दो गाड़ी से। अरे छोरा, अरे आकी गाड़ी में सूं सामान छूटे तार जो। तू सुणे तू, बस छोरा के कोनी समझ बैठे। समझदार आदमी ने भेजो कोई। हाँ, जाओ। सामान सुण मोकळो होलो जो नीका उतरा जो। ल्यो, पाणी ल्यो। पाणी पियो, थे पियो, थे पियो। ल्यो जी। मने कर, मने कर। ब्याई जी, एक काई जगह में पारे तो कोई बोतलां ही मंगा लेता बिसलेरी की। अजी, सुणो, मैं ज्यादा ऊंचो माथो करे ही कोनी भाई, देखो सही है कोनी बात। सही में खाई मतलब फास्ट कमा। हाँ, एक दिन बिसलेरी पी लेला, फिर पाछे तो इमे ही पीणो छे। इमे, इमे, आ बात आ गई, मने पीबा दे। थाके मायने ओ आदमी समझदार लाग रही, मैं जाणे कोनी कुण। ए, आपणे मावसेर सासू वाला छे। ए बेटा, पाणी पी ले, पी ले, पाणी पी ले। ब्याई तो पाणी टंकी कोनी खुल री बाकी तो। लो, ल्यो, चाबी ले जाओ। अरे। ये खटका तो दबाओ। जाओ, खोल लो, खोल लो, जाओ। जाओ, उतार लो। आराम से उतार जो है। हाँ। ब्याई जी। हाँ, हाँ, हाँ। भाई, आपने जी। ओ, एक ही हमारे चंद्रफूल। अरे। एक ही। हाँ, रसगुल्लो खाई लो। अरे, रुक जा, रुक जा। भाई, नाश्तो मंगाओ, नाश्तो। आ रे छे ब्याई जी। जाओ। अच्छा, अच्छा। पाणी पाथ पियो, आ रे छे। बेटा, पी लो पाणी तो। अब नाश्तो खाई लो छोरो। मैं ये कह रही जो ब्याण जी और कोनी आई कई? अजी, ब्याण जी और तो बे की भाई आज तो थे ही जाओ, आगला कोई प्रोग्राम होला के लगन वगन का रे, बम चाल रहा मैं तो। डोकरी तो हळी बनवाए। हळी तो खाई। हाँ, हाँ, अमरूद खाई लो। नहीं, बाद में, बाद में। आपणे जियां कोनी, आपां तो छे ने 51 किलो, 11 किलो, 21 किलो, अइयां कराओ छा। 5 किलो और यही देवो छे सीटी का। और तो ब्याई जी, राम अवतार जी कोनी दिख रिया? राम अवतार जी और कहे बा कही छे कि म्हाके बूलड़ी जीजी खत्म होगी। अच्छा, अच्छा। तो बिंडे बैठक में रेबो भी जरूरी छे। फिर वो तो छोटो मोटो काम छे, जणा मम्मी को आपां घर घर का ही कर लिया। और काई? सही भी छे। हाँ। देखो, वो काम जरूरी छे। बिंडे बैठबो जरूरी छे। बिल्कुल, मान वाली बात छे। भाई, नाश्तो, नाश्तो, ब्याई जी, नाश्तो काई? आ रे छे, आ रे छे, नाश्तो आ रे छे, ब्याई जी। ओ काई छे रे, छोरो बर बर में ये रे कोने। जी, रुक जाओ। अच्छा, अच्छा। ले, पाणी पियो थे, पाणी पियो। ए, काई पाणी बर बर में पाणी, पाणी। मैं होत का। छोरा, नाश्तो ले आओ रे ब्याई जी, पाणी सूं होत का। अजी, मंगा लीजो आराम सूं। मैं ये कह रही छूं। हाँ। थे भी बिंडे बैठक में जा रहा है जो। जरूर जा रहा हूँ राम। यार, अन तो भला इसो बाहर ही खंदा दो बिंडे, एक आदमी तो भाई चल जाए तो भी कोई दिक्कत कोनी। अजी, फिर इठे भी रेबो जरूरी छे दो चार आदमियों को। जरूरी छे। जजमान, वो बच्चा बच्ची ने बुलाओ जो आगे की प्रक्रिया चालू करां। अजी महाराज जी, थ्यावस राखो, नाश्तो पाणी तो कर लेबा दो यार, बच्चा बच्ची ने पाछे बैठा लीजो। अतरी दूर सूं आए छे, भूखा प्यासा छे। ले आओ रे, नाश्तो ले आओ, ले नाश्तो आगो, नाश्तो आगो। एक एक प्लेट ही लीजो भाई, ओजू ले लीजो पाछे पे। बर्फी की कांकरी कतरी छे गुलजी? एक ही मिलवाई छे। एक ही छे? एक ही। हाँ, फिर सही छे। हाँ, तो खाओ। ले ले बेटा, ले ले। दो ले ले, तू दो ले ले। ले ले, ओ, काल को भूखो छे छोरो। ए, ब्याई जी, ले ले, बेटा। पाछो हजी ले ले, तो तू अतरो कांटे टेंशन ले रे छे। बेटो छे, बेटो। तो जीमणो कोनी की बेटा ने, नाश्ता सूं ही पेट भर लो तू। ओ, बेटा, जीमबो भी छे। हाँ। एक तो खाबा दे यार, हाँ ब्याई जी। थोड़ा हिसाब से कर यार, ब्याह का एड़ा जा। गुंडिया, ओ बेटा डोली, आओ ए, बैठो, बैठो। मुहूर्त निकलतो जा री छे, फिर पाछे रमाद हुए यार। लो। छोरो टिके बैठ जाओ, छोरी टिका जाओ। महाराज, थाका हिसाब सूं काम कराजो ने। हाँ, ठीक छे। भाई सही छे, टेम वाला मुहूर्त वाला हो जाए जो बढ़िया। नहीं, नहीं, टेम वाला काम लगी होडी कोनी होया। ओम स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। नमः प्रकटभद्राय नियताः प्रणताः शुभताम्। मंगलं भगवान् विष्णु, मंगलं गरुडध्वज, मंगलं पुण्डरीकाक्ष, मंगलाय तनोहरि। ॐ पुनन्तु मा देवजनाः, पुनन्तु मनसा धियः, पुनन्तु विश्वा भूतानि जातवेदः, पुनीहि माम्। ॐ नमो दिव्ये महादेव्ये शिवाय सततं नमः। नमः प्रकटभद्राय नियताः प्रणताः शुभताम्। मंगलं भगवान् विष्णु, मंगलं गरुडध्वज, मंगलं पुण्डरीकाक्ष, मंगलाय तनोहरि। ॐ पुनन्तु मा देवजनाः, पुनन्तु मनसा धियः, पुनन्तु विश्वा भूतानि जातवेदः, पुनीहि माम्। ॐ स्योनः पृथिविनो भवानक्षरा निवेशने जचानः सर्वसंभृताः। अंडे चढ़ा दो भाई और धरती माता ने प्रणाम कर ल्यो। हाजी राम राम सा। राम राम सा ब्याई जी महाराज, राम राम सा। ओ कोई टेम तो थाको आबा को? अरे भाई, अब मैं काय करूं यार, मैं रोडवेज लेट कर दी मैं तो। रोडवेज कई कर दी लेट? अरे टायर फूट गो यार, कोई स्टेपनी चेंज करवाणो ही कोनी छो। मैं जो एक समझदार आदमी जो मैं ही करियो। अरे फिर रेत पेत में बात चले तीजा। हाँ। अरे बदाम डोली कुछ चरी जी। अरे कहते ब्याई जी परबारा कोड़े जा रहे तो चाय पानी पी जाओ। हाँ। भी टाइम लाग रे। अरे तो आज तो इंडे काम छो, चाय पानी पीबो भी इंडे कोई जरूरी थोड़ी छो। अरे तो टेलीफोन भी कोनी करे यार मैंने। टेलीफोन कर दी चीज लादी मैं काई करे छो, कहते आगो बैठ गो बस में। अरे दोबारा फोन करो, मैं देखो काई पता हाल तो ब्याई जी आया कोनी दिखे। आया कोनी इंडे सारा काम होगा। अरे भाई नाश्ता तो ले आओ ब्याई जी भाई, छोरा नाश्ता ले जा रे। नाश्ता बस बैठागा। हैं? हाँ, अब तो चाय को टाइम होगो, चाय पीवला। ब्याई जी, चाय मंगवा दो। हाँ, चाय यार। ओ छोरा करमवीर, अरे धर्मवीर, चाय ले जाओ बेटा वो। ले रे चाय ले रे। यार, ये दो ही तक काम में इतने लेट हो जो तो पछ काई नहीं हाल करोला। अरे है जी, जरा लेट तो। ये तो हमेशा ही यही करे छे, हमेशा ही। माली बारात 5 मिनट लेट काई चल गई थी, जिका मायने तो लट लेर खड़ा होगा छे मिंडा गेला माले। कतो बारात मोड़े के यही। अरे बाबा यार, नाश्ता पानी में टाइम लाग जाए छे। अरे खुद और आधी सगाई होगी जी पास तो, अरे। आधी कहीं आखिरी वो काम में छे। बारात लेर दारू पी पी जावला तो लेट ही जावली। ओ बीमा ले जा मिंडे। तमाशा करे ब्याह के सामान। कोई इज्जत ही कोनी। अरे तो खुद की इज्जत क्यों उछाल रहे हो? डब्बे अंडे तो डब्बे। तो बात ही एड़ी करे यार, मैं तो घोड़ी माले बैठो, मन काई ध्यान, बारात में काई काई हो रहे छे। मने ध्यान भाई, पतेरी पूछ लो मारी मुंडे जाता है। लेट हुआ तो दे, सुन पड़े जे यार थोड़ी। अरे तो ये काई सुन वो यार, गेली पड़ जाते आदमी की यार, थोड़ा बहुत इसको समझदार आदमी बताओ। बताओ आप। और ब्याई जी महाराज किया कहीं? और बस ठीक, मौज से भाई। अरे ओ, ऊभी नाड़ कुण छे? ओ, हाँ। ओ आके कोई मावसेर सासू को लागतो बलगतो छे। हाँ, क्यों थाने कोई ऊंट नजर आयो कहीं? हाँ, ये देखे तो ऊंट जैसे में को बेटी को बरगत से कोड़ी। हाँ, ओगड़े लाग रहे थे मन तो। लो करो तो सामग्री तैयारी करो आगे की। प्रियंताम नमः। हाजी सगाई को काम संपन्न हुयो, मन मां की दक्षिणा देवो जो मैं जावा, और आगे थाको ब्याह को नेक चार मोंदड़ी मांदड़ी पहनानी छे, जो पहनाते रहीजो। चलो भाई, वो काम तो हो। सही है। तो काई देवा इन दक्षिणा महाराज? दे दे रे भाई, 21 रुपया दे दे। भाई, 21 को जमानो छे, कहीं पूछो यार, माने कहीं ले लो। ओ माला ब्याह पाछे कोई को ब्याह कोनी करायो, बस भाई माता में बैठ मली छे। 21 रुपया बी टेम में दियो छो, जो ही याद छे। तो को तो भाई लूटा दे थार कन छे जो दे दे। अरे तो जमानो पलट गो अब का। खानदान से दक्षिणा ज्यादा लेवो छे। पंडित जी, कत्ता देना? 2100 दे दो। 2100। चलो महाराज, मैं थाके फोन पे कर दूला, ने फोन पे चलाओ छो के थे? हाँ, चलाओ था। फोन पे कर दूला मैं। ठीक है। हाँ। ल्यो ब्याई जी, बे मुंदड़ी उंदड़ी काई छे जो दे दो, आ नक्की करो ने जो पहरावो छोरा छोरी। हाँ, करवाओ ब्याई जी, बाहर करवाओ। तो सेठू जी। हाँ। 1,11,000 कर दिया जा। हाँ, हाँ, कर दे। क्यों कर लो भाई? अरे कर दे भाई, हमारे साथ तो और ज्यादा कर दे। हैं? तर मारी बेटी छे, मने भी करनो छे, हैं? मैं कर चुका दूना, अतरा रुपया कर दे मार कर। 11,000 कर दे, इसु बडर करवा की जरूरत ही कोने, अच्छा ही है नहीं, हैं? और तू ए बात बता मने, आपा कद देर हो गया, 2 घंटा होगा, हैं? केवल ये नाश्तो दिया जाए, चाय भी दिया कईं, नहीं दिया कईं? अजी तो कांटी बन रही होली मायने बाहर आ जाए थी, चाय चाय काई करो छो? 21 कर दे, इसु ज्यादा मत कर दे, मैं तो आई खबर चाहूँ छू। देख, ओ ले, तू बता, हैं? आपा 21 करिया, सही जाएगा, तू बता ले। देखो शंकर जी, आओ, बारी ब्याई जी छे जो 10 फैक्ट्री को उद्घाटन करिया छे, हैं? बहुत बड़ी हस्ती छे, रांडास में नाम छे, सरपंच छे पूर्व में, और बार विधायक को चुनाव भी लड़िया छे, एक ही वोट सूं हारिया छे। आकी हैसियत का हिसाब सूं 11 तो करवा दो कम से कम। नहीं, बात सही भी छे, फैक्ट्री का हिसाब सूं, हैसियत का हिसाब सूं 1,51,000 करनो चाहिए। कर लियो, कर लियो, करा दे। करा दे, सही छे, करा। अजी देखो, इम राय कर री काम कराला, ये मैं एकला कोन करा, थे क्यों लाग जिया ही कराला, पण एक बार सोचो थे राजी पेटा सूं। चलो फिर, यहाँ कर लो, सबकी राय सूं से, हाँ। क्योंकि आप मने भी काम करना है। सही। तो यहाँ कर लो, 51,000 कर दो यार, समझो कोई बात नहीं यार, देख आपने गांव का हिसाब सूं, और कब बता, ए बात, चित्र जादो करियो, हैं? हाँ। वो भी 51,000 ही करायो, कति फर्म ने दियो जब, हैं? वो तो विधायक, प्रॉपर विधायक जो, बिने दियो जो छोरी, तो बता। पण यहाँ जब आपणी छोरी लंदन में पढ़े छे, बी हिसाब सूं फिर बैठे कोनी कोई मामलो। चलो कर लियो रे यार, नहीं तो थे कर लियो, कर लियो। चलो सुनो, 1,01,000 अंगूठी चैन ए कर दे जा बा। रे चैन ने तो राख ले, मैं तने बताऊं देख, अंगूठी दे दे, क्योंकि अंगूठी दिखेली। अरे यार शंकर जी, कांई आदमी जी ने समझाओ थे। जी समझो, फैक्ट्रियां के हिसाब सूं लादू जी को कतो नाम छे, सारो नाम डूब जाए। भाई ब्याई कांई कर गया। अच्छा, फिर चैन भी दे कई। चलो कर दो फिर, चलो कर दो फिर। ये लो, चलो करो फिर करो। हाँ। निकालो। ओ बे, सोना चांदी बिट्टी बे कड़ भी ले आया। लो, लो चालो, लो चालो। लो, ब्याई जी उठो। ले उठो ब्याई जी, आओ कर दिया। आओ, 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 आओ जो, आओ। ले आ जाओ। बेटा खड़ा हो, खड़ा हो। माला पहराओ। ले, आ तो तू छोरा ने पहरा दे। ए, ले गुंडा बेटी, आ तू डोली ने पहरा दे। ए, ले। खाइयो। काल परसों अतरो सो तो गोल्डे गोल्डे मांगे सो बता। आज की सगाई होगी। वही लिया। अरे काल ब्याह हो जाएलो और परसों देख पोता पोती हो जाएलो, देख जमानो। भगवान की लीला छे तो। लीला छे बे, सारा तेता ही हो यार, कोई एक साथ बड़ा थोड़ी आओ। ब्याई जी, रो मत, थावस राखो, थावस राखो। सुभाव रोटो दे। हाँ। ल्यो, मुंदड़ा मांदड़ी पहरा दे जा। हाँ, द्यो, द्यो। ले, पावणा जी, आ पहरा जो थे डोली। ले डोली, आ पहरा। आ चैन कतरा तोला की छे ब्याई जी? आ 3 तोला की छे ब्याई जी। हाँ, 3 की। नहीं, बढ़िया बनवाया था। सही है। ल्यो इन पकड़ जाओ। 1.5 तोला। हाँ, सही है। घणी ढकती है। हाँ। अपन को लंका तो ही लुटानी। ल्यो पहरा दे। वो निका पहरा जी ना टूट जाए आटी। ब्याई जी वो नहीं, बढ़िया बनवाई जा भाई, यहाँ कोने। वो कने गाडो छूट जो। हाँ। अरे वो सरवणिया को छोरो को कौन पड़गी छी की? हाँ, अरे भाया। बड़ा कोई बदवाड़ में घुमाए। कांट है। तो? लगन वाला आया, बैठो, फिर बिंड बैठो ही तो लगन की टाइम। हाँ, हाँ। बिंड सूं उठ देवता के धोक दिया बजा रे जो। अच्छा। जो धोक देती टाइम में कांटी कड़ पड़ी। अरे राम रे। अरे राम। गलत हो गो भाई, गलत हो जो काम। ले। ल्यो, भाई ने पहराओ। लादी! ए लादी! आ जा। ध्यान से बुला रहा था। हाँ। आ जा। बढ़िया। ए लादी, आ जाए। अरे थे तो और बढ़ जाओ, थोड़ा सा थे काई करे तो यार। लो जाओ ने ब्याई जी। अरे बूट बड़ा दे। बुला ली। ले। आ जाओ, आ जाओ बहन जी, आ जाओ। ले, थारे बेटा की बू ने पहरा दे। धोक दे दे, धोक दे दे। हाँ। खुश रह बेटा, खुश रह। चौकी जे बीनणी। यानो रिश्तो तो आपणे लादी हेरे सूं ई कोनी लागतो। वो तो कोई भगवान ही घाल दियो आपणी झोली। तू अड़ा मार ले पहली। ल्यो ब्याई जी पान खुआ दे। हाँ, पान खुआ दो। अरे काई पान एक ही ले जगह। थोड़ी सी पैसा टका दे। काई देणो पड़ेलो? दे दे रे, 2000 रुपया दे दे। थे थाका हिसाब से दे दो, मैं कोनी समझूं आगे मामला। कोनी खाता दिखो छो पान? भाई, पान तो कोनी खातो लो आप। खा लो, दे दो। अजी देखो काई छो। अरे खा कने। तो खुआ रही को ना। खुआओ कने। ल्यो, खाओ, खाओ। ठीक है, तो परमानेंट ही पान छे दोनी गुलाबा में। ब्याई जी, थे भी खाओ, ल्यो। नहीं, बस। अजी ल्यो, ल्यो, मन दे, अजी, अरे मन दे। अजी, पहली दस्तूर कर दूं मैं ब्याई को। माँ के यही अच्छा, चोखो थे। अब सुणो मारी बात। हाँ। ले लादी, अन तो मेल दे। मैं या कह छूं, थाका आला आदमी तो जीम बताई बैठा हो। हाँ, हाँ। सही छे कोनी? हाँ, भाई, क्यों मोड़ो कर रिया छो? ल्यो। थाली के मायने कतरा घाल रिया छो? वो मैं कर लिया था बाहर। फिर भी? नहीं, ब्याई जी घाल देला, माका हिसाब से। फुर्सत गेल जो भी होलो जो घाल देला। हिसाब काई करो लो यार, बाहर तमाशा हम सबने बताओ तो ला ना। हाँ भाई, माके तो भाई 10 आदमी बैठे जब परिवार में खेवला है विचार। भाई लादू जी का काई घाल्या? बिल्कुल सही। काई जवाब दिला मैं? नहीं, करा चा, मैं करा चा बाहर। हाँ, तो बताओ काई घाल्या? एक 11 कर दिया जा। दो फॉर्च्यूनर सूं एक स्प्लेंडर माला आगा। चलो, बात तो कोई बात कोनी। 11 लाख की बात थी, 1,11,000 माला आगा। अरे काई बात कर ले? ए, थारी। धणी कन काई जवाब दूला, गांव कन काई जवाब दूला? अरे लादे काई कर गए छे, 1,11,000, 1,11,000 तो माके नुक्ता में घाल जाए छे। अजी तो ब्याई जी, या काई ताता हो रिया छो, हाल ताणी तो सगाई कर रिया था और सगाई में 1,11,000 दे रिया था, तो या सोचो लगन टीका में कतरा घाल जावाला। अरे हाँ, तो ब्याव बाकी छे, बरात बाकी छे, बेटी का फटका लगन में और कर देला। तू बीच में ही अतरो उत्साहित किए रहे छे। दादू भाई, लालच मत करे, बहुत तगड़ो काम करेला। चलो तो कोई बात कोनी, म्हाके बड़का बूढ़ा आ कह रहे छे, भाई ये दे रहे जी में ही मान जाओ। अजी तो खूब दे रहे था सगाई में, इसू ज्यादा काई ल्योला और। चलो तो भाई, देवो जो दे दियो फिर। हाँ। भाई, घालो, थाली घालो। ब्याई जी। हाँ। व्यवस्था कोई ठीक कोनी लागी, काल ने थाकी बुराई होली, बस चाय तो मंगवा दियो। चाय आ री छे तो ब्याई जी, थ्यावस राखो, बैठो हाल ताई तो। ओढ़ाबो पहराबो कुण करावेला की गाबा लत्ता को? साजू जी, यो तो छोटो सो काम छे, जिम तगड़ी व्यवस्था छे। ब्याव में देखियो मैं भी काई काई करेला। आ तो माननी पड़ेली या की बात। वाले गिण रे की तो दे दियो। 11 ही करा, कम कर दिया। ज्यादा ऊंचा उठ री छे पार्टी। नहीं, 11 कर दो, 11 ठीक छे। चलो फिर यार। अरे गिणो मत, ताई ले आयो गिण गुणा। एक बार। हाँ। पूरा छे। ले आओ। लियो। अजी तो थाली मेलबा दियो। था कने नहीं, माल कने मेल लिया बा दियो। अरे बाहर उठा दे लो तू। उठा दे। चोको ही थैला में घाल लियो। ल्यो, ब्याई जी बैठो। ल्यो। और ओढ़ाबा पहराबा को जो काम छे, वो करो और जुआरी जाटा दियो। हाँ, हाँ। ल्यो, बैठो, बैठो। गुलजी। हाँ। सही कर दियो 1,11,000 तो। और बहुत ही बढ़िया कर दियो सगाई में, और काई चाहे यार। सोना चांदी की दे दियो जो अलग। बहुत जोरदार काम करियो जे। सुणे, ब्याह में तो कांडी काई काई कर देलो। बी हिसाब से फिर आपन भी ब्याह कमजोर कोनी करनो तो। कमजोर क्यों करला था भैया? हाँ, मैं पहले ही कह दी। डिमांड को राखनी जा अपन काई। डिमांड तो छी जो तो कड़ करे पूरी। अरे बे तो मान ले यार, हो जाली, पर अलग सु मत राख जो मन सु करवा दियो। मन सु ही कर रहे थे तो आपा का दे भाई काई कह दिया, मैं तो काई कोनी कियो भाई। आपा ही 1 रुपयो कोनी मांग्या। अरे तो कियो कोनी, पर बाद में बदल जाए तो। तो पियो एक बोतल और फिर यहाँ पे भी थे, उलो बुंट मन ध्यान से। थोड़ा पाछे राख रे। नहीं, नहीं, आपका व्यवस्था अपन संभालनी पड़ेली यार। हाँ, ये कोनी बस की बात। थे राख उठावला है ने? मैं काय की राख उठावला? वो थारी जतरा भी कारा में पटेल बण्यो छे ने, बड़े इयां ही छे। नहीं, नहीं यार। जतरा भी मैं कार करियो छे ने, बे सारा सही है छे। चोको बा जीमबाळन जीमा दे, बुनन चल जा। हाँ। हाँ, लादी। ए, ओडे कने जा रे। उन्हें ना आर बैठे छे बाग छे। मोटर में तारो काई काम? अच्छा, दरी लगाओ रे। चाय आगी, चाय आगी। ले, चाय तो पी लो पहले। जीमबाळन के चालू कर दियो, जीमबो भाई फिर जीम जीमर जाता रहेला। अरे जीमाता रो। लगाओ, चालू करो ना। काय लेर बैठे तो? हाँ, जीमाता रो सबने। दाणा पूरी सही है। हाँ। राम राम सा। राम राम। जुआरी दान दिया चा बाहर रुको 2 मिनट। ब्याण जी ने कपड़ा दे दे। दे दो। ल्यो ब्याण जी, हाँ, 1 मिनट जो थे भाई। ल्यो ब्याण जी, बहुत ब्यूटीफुल लाग रहे छो आज तो थे। उन्होंने वो जा बल जा। राम राम। राम राम। ब्याई जी नाराज हो जाएला कि जुआरी दो पहले। ल्यो ब्याई जी। ओ काई पैंट बुशर्ट को टुकड़ो लिया या? अजी तो पैंट बुशर्ट ही चले छे सगाई में तो। तो थान ध्यान छे मैं धोती कमीज पेरू छूं, पैंट बुशर्ट को काई करूला मैं? तो इयां करो, लगन टीका में थान दो ल्या दूला मैं। आ कोई बात कोनी ब्याई जी, थे हर बार या कह रहे छो सगाई में यही होचे, सगाई में यही होचे। मैं बा छोरा छापरा ने खंदाई दो जी, मैं करे है गलती, मन ध्यान कोनी। तो थान ध्यान छे भाई मैं कमीज पेरू छूं। तो कोई बात कोनी, ब्याण जी समझाओ न ब्याई जी। फटो भी कोनी। तौलियो लिए या। छाना रे। तौलियो रे लिए या पैंट बुशर्ट। काय करे ब्याई जी महाराज? अजी वो काई छे, मैं छोरा छापरा ने खंदाई छो, बे जाणे तो अच्छा कोनी यार लिए रागा हुई। अब कोई बात मत, दखा ला, दखा ला, दखा ला ब्याई जी। मान खे दियो भाई, लगन टीका में दो ल्या दूला, दो फेटा। दो ड्रेस पाकी जाएगी। मैं लेने। अरे ये फेंके काय अजी, ब्याई सगाई में चोखा कोनी लागो। काई चोखा कोनी लागे, बोला सोचनी चाहिए। धोती कुण ले रहा सके थे कहीं? दब जा रे यार। देख जल्दी यार, उतावड़ो जाओ। मैं ले रहा हूँ थारे धोती पा फेर लीजिए, कत्ती फेर लो। क्या और भी जुआरी देनी चाहिए? ले ब्याई जी, बन बुलाओ जुआरी दिवालन सारन। धोती ले आए छो किते? हाँ। तो कोई बात कोनी, ले रहे छे, ले रहे छे। जाओ थे जाओ, बन बुलाओ। हाँ। ल्यो, गुलजी, अरे जुआरी ल्यो। अरे सुनिया, अरे आओ रे। राम राम। ओ करमवीर, धर्मवीर। बस बढ़िया। गोदिया। जो ब्याई जी कर दे जुआरी। अरे जुआरी ल्यो रे। गुंडिया का दादा, उन आवे ने एक बार, उन आवे। हाँ? मैं फिर डीजे कड़ से आयो? काय को डीजे? डीजे का को डीजे, डीजे बजे। डीजे कुण लगाया? काई किया? डीजे को काई काम छे, सगाई को काम छे आज, आज काय को डीजे? मने काई कोनी ध्यान, डीजे आणो चाहिए, मैं तो सुबह से तैयार होर बैठी छूं नाचबा वास्ते। बावली होगी कई तू? ईमें बावली की काई बात छे? डीजे मंगाओ बार की बार। लादी समझ बात, तू तमाशा मत कर, डीजे आज अतरो जरूरी कोनी। लोग बाग काई केला और लादियो तो ऊंचो माथो कर दियो। मने जरूरी बरूरी काई कोनी ध्यान, मने डीजे चाहिए बार की बार। डीजे मंगाओ। हाय। हाँ। आ काई गोदम घाल री छे? काय को? डीजे कोनी मंगायो थे? डीजे तो आवे यार। काय को डीजे आवे? अरे देला फटकारा यार, मंगा ले। अरे सगाई में अतरो जरूरी कोनी डीजे। क्यों कोनी सगाई में डीजे? मारो तो एक ही छोरो छे, एक ही बार सगाई होली, चाहिए डीजे तो। अच्छा। तो ब्याह में लगा देला, समझे? ब्याह में तो दूसरो लागलो, बड़ो लागलो, अबार छोटो मोटो तो लगाओ। लगा दे, दो एक स्पीकर लगा दे। हाँ। यार गुलजिल रमाद होगो। काई? आ लादी ऊभा ऊभा मारे तो गोदम घाल दी, के डीजे चाहिए, अब कठे सूं लेऊं मैं डीजे? अरे डीजे बाहर मंगवा दे यार, चिंता करी। कुण को? ग्यारसिया को। देखा मला तू फोन मला। आ जाएलो कई? अरे आपणो खेबो टाळे छे कई। हाँ ग्यारसी लाल। अरे यार लादू भाई का छोरा की सगाई छे, अर तने डीजे बार की बार ही लगाणो छे। हाँ, अभी 5 मिनट में आ जा। तो तू बात कर ले एक बार, बार, बार। ग्यारसिया, अरे यार, लिया यार थारो बाजो। हाँ, हाँ, ये लुगाया बता यार, ये नाचेली यार। ठीक, आजा, आजा। कह तो दी। काई हो? काई हो? आ रे छे, आ रे छे, आ रे छे। अरे ब्याई जी और डटो थोड़ी देर, डटो, डीजे आ रे छे। बैठे रहो। नाच कूद रे। थारे जी कर दिया। कांटे। अरे गांव में दो एक लुगाई से लिया, नाच ले रे यार रात में। बुन ने बैठ जा, बे कमाए हाँ, जा। चार जो बोले नहीं। घर का काम नहीं, लुगाई नचावेला। चावल, चावल है। पास मत दीजिए। आगे चाल दे, आगे। बस, बस। ओ ग्यारसा, हाँ, ले दे। सुन मारी बात, इतना टाइम पे ने घुमा, अर यहाँ होटल ने लगा, बींडे सी मेल दे। राम राम जी। बींडे नाचला अपना बंगला के सामने। पहले ये बता। हाँ। एंट्री मार के याद आऊं मैं तने। अरे काय बताऊं, मारे तो माथा से निकल गई, गुलजी ने खेमे ले मैं तो यार। काय खेमे ले यार, सावा की टेम ते याद करो जो, यहाँ एन टेम में याद कोन कर सको ते? आओ यार, तू बोल मासू, कत्ता दिन से मिलिया तो यार, ते यार, मन शर्मिंदा हो यार, यार। पाछा रो लीजे तू, रोवणा जो भी चाहे, तू यहाँ मनिया बता रे। हाँ। तू खुद गोवर्धन ने वोट दे रहा है, जी को ध्यान छे की? अरे मारे कने सब न्यूज रे छे, साला वो मारे कने वो कर रिया। आ गलत बात। आ गलत बात काई छे, 10-20 हजार रुपया ताड़ी गोवर्धन की साथ लाग गया यार। चल, तू बैग लगा रे, इंडे मिलान। जल्दी लगा। कर, जल्दी कर। हाँ। लगा, गुलजी लगवा। अजी ग्यारसा जी, कतरोक टाइम लागेलो? दादी भाभी, 5 मिनट डट जा बस। अजी बजाओ अखने, फिर ब्याह सगा भी चल जाएला, पाछे काई मतलब रे जाएलो। ताके लाइट बंडो सु लगा लेनी पड़ी मन, जना लेट होगो मैं। तो को तो फटाफट करो। ठीक, ठीक, 5 मिनट डटो। यह देसी बीट महाकाल स्टूडियो कानोता। मोबाइल नंबर 9982415296। रुको, छोरी एकली नाचली गुंडे के साथ। आपने उन्हें ना जाओ रे। गुंडे आ जाओ बेटा। छोरी गुंडे के साथ नाचली। मैं कोन नाचली कई? या तू मारी साथ नाच लीजे पाछे। गुंडे बेटी, नाचो दोनों जना। लगा दे रे भाई, बढ़िया सो गानो। आ जाओ, अपना आ जाओ। डायरेक्टर डीके पीपलदा, सिंगर वो अपना भाई केआर देवता। Yeah, देसी बीट म्यूजिक, राहुल ब्रदर्स, गोलू भाई दे। लेंगा तो मैं मेल कुण सा टेलर पे कढ़ाऊं रे काला, लेंगा तो मैं मेल कुण सा टेलर पे कढ़ाऊं रे काला, लेंगा तो मैं मेल कुण सा टेलर पे कढ़ाऊं। सबसे हटके म्यूजिक गोलू रावल दे। गाल गंदोड़ी का मोदी लुगड़ी में दिखे गोरा, गाल गंदोड़ी का मोदी लुगड़ी में चमके गोरा, गाल गंदोड़ी का मोदी लुगड़ी में चमके गोरा, गाल गंदोड़ी का मोदी लुगड़ी। हेरी हेगो थारो डील काई खावे री मनीषा मोटो, हेगो थारो डील काई खावे री मनीषा मोटो, हेगो थारो डील काई खावे री मनीषा मोटो। ब्याई जी, ब्याई जी ने चालां। हाँ ब्याई जी। अब साहब इजाजत दो। काई की? घरां ने जा रहे हैं। अजी तो हाल ताई तो नाचला कूदला। अजी खूब नाच लिया यार, फिर म्हाने घरां ने भी संभालनो छे। अच्छा, तो ब्यालू वालू? ब्यालू वालू ब्याण जी मेलवा दिया गाड़ी में। मेल लिया? हो। और क्या काई लागी तैयारी? अजी बहुत बढ़िया, एक नंबर रसोई जी, बहुत बढ़िया प्रोग्राम होगा। अच्छा, चोखो थे घरां पूछ और फोन कर दीजो मने। हाँ, और सुनो। हाँ। 2-4 दिन में आजो घरां। हाँ, मैं आऊंला फेर फरी टेम आऊंला। ठीक ढोला बेटा, ठीक। आराम आराम से जाजो ना। ठीक, राम राम। हाँ, मामी ना। हाँ।